शेर इस्लाम कोट ॻोठ कुरन उतां जो नौजवान शाइर क़ुर्बान अली मेहराण पोटो पंहिंजे प्यारे पीरी जी यादि में लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पीरी, थर भेटनि जा उहे वसकारा बि नाहिनि विसारिया, तुंहिंजा प्यार बि नाहिनि विसारिया। अॼु खणी तुंहिंजी अखियुनि खां परे आहियां, पर तुंहिंजी मोहबत तुंहिंजूं ॻाल्हियूं कॾहिं बि विसरी नाहिनि सघंदियूं। तोसां मिठियूं मिठियूं मुलाक़ातियूं, हाल अहिवाल, मोहबतूं, रुसण ऐं परचण जॾहिं बि यादि ईंदा आहिनि त सच पुछी त दिलि रत जा ॻोढ़ा रोंदी आहे। हा मुंहिंजा प्यारा पीरी, तोड़े जो अॼु रोज़गार ख़ातिर तोखां परे आहियां, पर मूं हिकिड़ो पल बि तोखे नाहे विसारियो। कंहिं शाइर जूं सिटूं आहिनि त अञा तुंहिंजे साहनि जी गर्मीअ जी ख़ुशबू असां भाकुरनि में समेटे रखी आहे। अञा तुंहिंजे साहनि जी गर्मीअ जी ख़ुशबू असां भाकुरनि में समेटे रखी आहे। तुंहिंजे शफ़क़ जहिड़नि चपनि ते चुमीअ जा असांजे चपनि ते चिटियल अक्स आहिनि, ऐं ज़ुल्फ़नि जी कारनि घटाउनि सां तुंहिंजे तस्वर में रांदियूं पयूं आङिरियूं कनि। असां तुंहिंजे नेणनि जूं दिलकश निहारूं, ईअं लॻे थो ॼण पुकारनि पयूं थियूं। असांजे ज़हन जे मंदर में हमेशह तुंहिंजी सार जो ई वॻो घिंड आहे। असां यादगीरनि जे एल्बम खे खोले जॾहिं बि ॾिसूं तुंहिंजी तस्वीर खे था त नेणनि नदीअ मां ई पाणीअ जा क़तरा था पलकनि जे सीने तां उरांगूं पाइनि, ऐं जीवन जे मुंहं तां ख़ुशीअ जा समूरा रंगियल रंग सारा फिका थी वञनि था। अची ॾिस टुटल पंहिंजी चूड़ियुनि जा टुकड़ा संभाले रखिया कीअं कविता आहिनि, संभाले रखिया कीअं कविता सां आहिनि। अची ॾिस असांजी अखियुनि जा बि सपना जेके तुंहिंजे पोयां डुकी काल्ह निकिता, उन्हनि जा थी ज़ख़्मी पिया पेर आहिनि। थकल कंहिं मुसाफ़िर जीअं थकिजी पिया आहिनि। अची ॾिस असांजे बि चहिरे जी रंगत जंहिंखां प्यार जी तो खसी ताज़गी आहे, गुलाबनि जहिड़ी तो खसी ज़िंदगी आहे। ॾिनी जंहिंखे बसि गमी गमी आहे, वरी पोइ बि तुंहिंजी कमी कमी आहे, वरी पोइ बि तुंहिंजी कमी कमी आहे। हा मुंहिंजा प्यारा पीरी, हिन क़ुर्बान अली मेहराण पोटे तोखे दिलो जान सां चाहियो आहे। मञा थो बेवफ़ा तूं बि नाहीं, पर बेवफ़ा असीं बि नाहियूं। बसि ही ज़िंदगी जो सफ़रु आहे, कॾहिं हज़ारे ग़म मिलनि था, कॾहिं हज़ारे ख़ुशियूं मिलनि थियूं, कॾहिं मोहबतूं मिलनि थियूं, कॾहिं मुर्कूं मिलनि थियूं, त वरी कॾहिं अलाए छो ही कातिल जुदायूं मिलनि थियूं। ही कातिल जुदाई जंहिं तुंहिंजे दीदार खां परे करे छॾियो आहे, पर मूं हिकिड़ो ॾींहुं बि हिकिड़ी राति बि तुंहिंजी यादुनि खां सवाइ नाहे गुज़ारी। हर पल तुंहिंजा प्यार यादि अचनि था, लॻे थो वरी को विछोड़ो वढींदो, वरी रूह लफ़्ज़नि में तड़पी उथियो आहे। वरी काग़ज़ी कहकशां को जुड़ियो आहे, वरी राति साॻी कथा थी ॿुधाए, वरी चंड उभतां चिताए ॾिसे थो, वरी हीर थधिड़ी वराए थी पासा। लॻे थो वरी को विछोड़ो वढींदो, मिलण खां अॻे ई जुदा यार थींदो। हा मुंहिंजा प्यारा पीरी, शाइरनि केॾो न सच लिखियो आहे। जॾहिं इहे अहसास पढ़ंदो आहियां त अलाए छो कॾहिं कॾहिं ख़ौफ़ थींदो अथमि त शायदि तूं मूंखां परे न हलियो वञे, तूं मोह मटाए न वञे, तूं मूंखे विसारे न छॾी। पर वरी बि तुंहिंजूं वफ़ाऊं यादि ईंदियूं आहिनि, तुंहिंजा वचन ऐं वाइदा यादि ईंदा आहिनि, त दिलि खे आथत मिली वेंदी आहे, ऐं आउं वरी बि जी पवंदो आहियां। ही क़ुर्बान अली मेहराण पोटो कल्ह बि तुंहिंजो हुयो, अॼु बि तुंहिंजो आहे, ऐं सुभाणे बि तुंहिंजो हूंदो। जेसिताईं साह जो सॻो सलामत आहे पीरी, तेसिताईं आउं कॾहिं बि तोखे विसारे नथो सघां। दुनिया भली छा बि करे, दुनिया जा ताना महणा तुंहिंजे सिर जे ख़ातिर सहंदो रहंदुसि, पर तूं हमेशह मुंहिंजी दिलनि में आबाद रहंदे। हा तूं हमेशह मुंहिंजी दिलनि में आबाद रहंदे।